केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। राम राघव राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। अति कृपाल रघुनायक, सदा दीन पर नेह। तासन आई कीन्ह छलु, मूरख अवगुण गेह। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, सब संतन की जय, आयोजक परिवार की जय। पुण्य पवित्र धरती ग्राम बाना, हम हृदय ले आभारी हन श्री मारुति मानस परिवार और श्री रामचरित मानस परिवार के हमर जम्मो अग्रज भैया मन के, जिकर मया पीरीत भरे नेवता पाके आप सबके बीच आए के अवसर मिलिन। हम हृदय ले आभारी हन आप समस्त ग्रामवासी के संगे संग दान दाता मन के, जिकर दान के बदौलत ये मंच सजथे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटैया संत जन, विप्र जन, गुरुजन और ज्ञान मंच ला संचालित करैया हमर गौरव आदरणीय उद्घोषक भैया जी, आप सबो के श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम हे। आवा, जैसन के आदेश होहे, कोनो प्रसंग ला देख ले तो आप सबके बीच अरण्य कांड के शुरुआती प्रसंग, जी हाँ, प्रस्तुत प्रसंग में भगवान राम के स्वभाव और भगवान राम के प्रभाव दोहा नंबर 1 के माध्यम ले गोस्वामी जी रखे हे। जीवन उपयोगी सूत्र के तलाश में वो प्रसंग के चर्चा करबो। ओकर पहली परम आराध्य भगवान सीताराम जी के पौरी में श्रद्धा सुमन समर्पित करन। मैं चाहत हूँ बहिनी हो, चलो एक बार सब झन मूड में आ जाओ, टावर में आ जाओ। टावर में नी रबे तहन बात ह बने नी होय वो। हमर डहन देखे हन कई झन बहिनी मन रही रही छत में चढ़त रथे, काबर टावर नहीं हे का कथे। आदमी संग गोठियाए बर टावर के जरूरत हे, अब भगवान के कथा कहे बर तुंहर मन के मोला पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी संग बात करबे त मोबाइल में पहिली पिन देना पड़थे। बिना बैलेंस डरवाए बटन ल मसकबे त आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। आदमी संग गोठियाए बर मोबाइल में बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा सुने बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल सीताराम भगवान की जय। जिंदगी, तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। हंवर जी। हे सीताराम जी करत हंवर जी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन जावे मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। मन निर्मल होवे, मन निर्मल होवे, झन रहय गंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोल सीताराम भगवान की जय। हमर बहिनी मन मने मन विचार लगात हे, कर गांव के नाव गुदगुदा हे या। कस के गुदगुदाही, नावा नावा बात ला बताही, फेर कहींच नइ हे बहिनी। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 कट्ठा बोदरा वाली बात हे। आवा, आवा, आप सबला प्रणाम करत विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के अरण्य कांड दोहा क्रमांक 1 में आप सबके स्वागत हे। गोस्वामी तुलसीदास ला पूछिस, महाराज, अरण्य कांड के विशेषता का हे? बाबा तुलसी किहिस, यदि शरीर के दृष्टि से बांटा जाए त अरण्य कांड हा पेट हे। अब पेट के कतका कीमत हे बहिनी, आप सब झन जानथो। सूत उठ के गरीब आदमी दंदर दंदर के कमात हे, काबर? पेट बर। एक बड़े से बड़े आदमी दिन भर परिश्रम करत हे, काबर? पेट बर। एक कहावत बन चुके हे, पापी पेट के सवाल हे। मैं कई घांव सोचों, ये पेट ह नी रतिस, त कोन ह गोदी जातिस? वो सरपंचे ल तियार देतिस, हमर घर जाबे कहिके। हम सबके जीवन जइसे पेट से जुड़े हे, बस अइसने रामचरित मानस में अरण्य कांड के कीमत हे। और ये अरण्य कांड में बाबा तुलसी जब लिखना शुरू करिस, तो केवल और केवल दू ठन श्लोक लिखिस अरण्य कांड में। आठ ठन सोरठा, 51 ठन दोहा, 258 ठन चौपाई, 32 ठन छंद, जेमे 17 झन पात्र हे। पर मजेदार बात ये हे, 17 झन में बहुत अकन मन नकली हे। और विचित्र बात ये हे कि नकली नकली पात्र मन असली असली बात ला कहे हे, ये अरण्य कांड हे। आवा, अरण्य कांड के जब शुरुआत करिन तो बाबा तुलसी दोहा नंबर 1 में भगवान राम के स्वभाव प्रभाव ला लिखिन। एकर मूल कारण बस मैं जे उद्देश्य लेके कहना चाहत हों, आज हमरे सनातन धर्मी भाई मन गांव-गांव में धर्मांतरण के नाम में टूटत जावत हे। आज मिशनरी मन के चक्कर में आके हमरे सनातन धर्मी भाई मन भटकत जात हे। काबर? हम अपने इष्ट के बारे में नहीं जानेन कि हमर राम कइसना हे। सज्जनों, जाने बिना ना होई परतीति, बिन परतीति होई नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भक्ति दृढ़ाई, जिमि खगपति जल के चिकनाई। जब तक राम के बारे में जानबे नहीं, ओकर चरण में प्रेम कइसे होही? अउ नहीं जानन, ओकर चरण में प्रेम नहीं हे, तेकरे सेती हमला भटकना पड़त हे। आवव, जाने के प्रयास करन कि जे हमर पुरखा मन हमला राम नाम के धरोहर दे हे, सुरता करो ना। दुनिया के सबसे बड़े पीड़ा, प्रसव पीड़ा में एक महतारी पुकारथे राम ला। आदमी के जीवन के शुरुआत होथे काकरो सन राम राम कहिके। गोठियाना रथे त राम राम, नहीं गोठियाना रथे तभो कथे, "अरे फलाना सन हमर राम राम नहीं हे।" और ते और, जिंदगी भर राम से जुड़े के बाद मर जथे नहीं, तभो कहे जाथे, "राम नाम सत्य है।" आवव, जे राम सन हमर पुरखा मन जोड़े हे, ओकर से हम अलग कइसे होवत हन? राम ला नहीं जानन, तेकर सेती राम ला जाने बर ओकर स्वभाव जानना जरूरी हे। दुनिया में तीन प्रकार से लोगन प्रेम करथे काकरो सन, एक स्वभाव के कारण, दूसरा प्रभाव के कारण अउ तीसरा अभाव के कारण। कई झन के स्वभाव अइसे रथे कि सुन के ओकर बर प्रेम हो जथे यार। कई झन के प्रभाव देखबे, प्रभाव से भी प्रेम होथे, अउ कई झन तो अभाव कारण प्रेम करथे। ते गरीब आदमी अस, तोर कर कहीं नहीं हे, त जेकर घर काम करथे, तेकर घर मोटरसाइकिल हे, ससुरार जाए बर फटफटी ल दे देथे, ओतकी म ओकर सन प्रेम रथे, जुड़े रथे आदमी ह। आवव, राम जी से प्रेम हो जाए, ये भाव के साथ चलो, मैं शुरुआत करंव। ये प्रसंग ला जयंत मोह के कथा कथे, पर जयंत मोह कम अउ राम जी के स्वभाव अउ प्रभाव ला उद्देश्य बना के कथा के शुरुआत करी। बाबा तुलसी लिख पड़िन। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार मानस में विद्वान मन के कहना हे, गोस्वामी तुलसीदास जी 31 बार ले एक बार कहि कथा मन ला शुरू करे हे कहिके। त ये एक बार कहि कथा शुरू करे के जेन बात हे ना, तेन ह वेद के गोठ नो हे। ये एक बार वाला गोठ ह हमर मन के गांव गोठ हे, हमर मन के घर के गोठ हे। कइसे? सुरता करो, जे समय गोस्वामी तुलसीदास जी रामायण लिखत रहय, वो दिन भर लिखे, रात होय तहन मोड़ देव सूत जाय। बड़े बिहनिया जब उठ के देखे त जतका लिखे रहय तेन ह अपने अपन मिटा जाय। फेर दिन भर लिखे, रात होय तहन सूत जाय। बिहना ल देखे त जतका लिखे रहय उड़ा जाय। कई दिन होगे, बाबा तुलसी लिखत लिखत थक के अंत में भगवान शंकर कर जाके खूब रुदन करिस, महाराज, जग के कल्याण बर, माता बेटी बहिनी मन बर, समाज बर कुछ लिखना चाहत हंव। जतेक लिखे रथों दिन भर, ओ रात होथे तहन अपने अपन उड़ा जथे, मैं का करों? भगवान शंकर पूछिस, ते का लिखत हस तुलसीदास? मैं रामायण लिखत महाराज। अरे त तोर रामायण ला कोन पढ़ही तेला बता। इहाँ एक ठन रामायण थोड़े हे। रामायण शत कोटि अपारा। 100 करोड़ रामायण लिखाय माढ़े हे, तोर रामायण ला कोन पढ़ही तेला बता। तब तुलसीदास हाथ ला जोड़ के पूछिस, मैं का करों महाराज? भगवान शंकर किहिस, यदि दुनिया के माता बेटी बहिनी मन बर, समाज बर कुछ लिखना चाहत हस तुलसी, रामायण मत लिख, बल्कि अवधी में राम गुण गाओ, ऐ बाबा तुलसी, अवधी में राम गुण गाओ, अवधी में लिखो बाबा दोहा चौपाई, अवधी में लिखो बाबा छंद सवाई, घरो घर राम पहुँचाओ, ऐ बाबा तुलसी, अवधी में राम गुण गाओ। अइसे करना जी, गांव के भाषा में राम के चरित्र ला घरों घर पहुंचा, ताकि लोगन मन के चरित्र ऊपर उठे। और तब बाबा तुलसी गांव के गोठ मन ला निकालना शुरू करिस। अब ये एक बार गांव गोठ हे। कइसे? पहिली जमाना म सुरता करो बहिनी हो, लइका मन ह दादी दादा सन सुते, हमन ला अनुभव हे। त सुते के बेर नींद परे के एके ठन दवई, सुते के बेर एके बात कहय, भले अब के लइका मन तो सुतत ले मोबाइल ला घोंसरत रथे, जब तक नींद नी परही मोबाइल नी छूटे, पर पहिली के लइका मन दाई मन ला कहय, "लेन दाई कहानी का, लेन बबा कहानी सुना।" तब सियान मन शुरू करे, "एक शहर में रे, एक गांव में रे," कहिके बस इसने तुलसी लिख पड़िन। एक बार चुनी, एक बार भगवान राम माता जानकी और लक्ष्मण जी 14 साल बर बनवास निकल गे हे। काबर गे हे? कई कारण हे, बस मैं दो पंक्ति कह दों। मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मातृभूमि की रक्षा करने प्रभु को वन में जाना था। और भगवान राम चित्रकूट में निवास करे हे। एक दिन लक्ष्मण जी कंदमूल फल लाए बर गे हे, ओतकी बेरा भगवान राम चित्रकूट के सुंदर संपत्ति मन के चयन करिस, फूल मन फूले रहय वो, सुंदर सुंदर फूल मन ला चुनिस अउ भगवान राम अपन हाथ से माता जानकी बर गहना बनाथे, हाथ बर कंगन, बाहाँ बर बाजूबंद, गला बर हार, बाल बर गजरा, कमर बर करधनिया, पाँव बर पैजनिया बना बना के पहिनावत जावत हे मोर राम जी हा। ए मोर बांटा के कथा हे। अब कुछ सीखन, एकर मतलब का? भगवान राम सीता ल किहिस, सीता, यदि राजभवन में रहतेंव देवी, तो सोना चांदी के हार से सजातेंव, लेकिन समय अइसे हे कि मैं तो सोना चांदी के हार नइ दे सकों। मैं अपन सच्चा प्यार देवत हूँ। और दुनिया वाला एकर से एक चीज सीखो भैया हो, सब दिन होई ना एक समाना। दुख के समय में, विपत्ति के समय में हम अपन घर गृहस्थी कइसे संवार के रखन। एक पत्नी आखिर जीवन में का चाहथे अपन पति से? का केवल सोना चांदी के हार? का केवल बंगला कार? नहीं, एक पत्नी जीवन में सोना चांदी के हार, बंगला कार नहीं, बल्कि सच्चा प्यार चाहथे। और भगवान राम दुनिया वाला मन ला बताना चाहिन कि विपत के समय में अपन घर गृहस्थी ला यदि संवार के रखना हे, बचा के रखना हे, कुछ दे सको या ना दो, पर सच्चा प्यार जरूर देना। हर पत्नी अपन पति से सच्चा प्यार चाहथे। अब जिज्ञासा उठथे, यदि पत्नी अपन पति से सच्चा प्यार चाहथे, तब पति ह घलो कहीं चाहत होही? हाँ जी, नारी मन हृदय प्रधान होथे और पुरुष मन दिमाग प्रधान रथे। हर नारी अपन पति से सच्चा प्यार चाहथे और हर पति अपन पत्नी से सच्चा सम्मान चाहथे। पर विडंबना ये हे, चकाचौंध के जिंदगी में एक नारी अपन पति सच्चा सम्मान नइ दे पात हे और भाग दौड़ के दुनिया में पति अपन पत्नी सच्चा प्यार नइ दे पात हे। अइसे समझो, एक झन रामायण वाला हा मंच में कहत रहय वो, अब तो टीवी काल डोकरी मन बिगड़ गे कहिके। उतरिस नहीं त मैं गेंव ओकर कर। कइसे कहत रहे गा कि तब बताइस, डोकरा पीढ़ा म खाय ल बइठे रहय। अब वो टीवी चालू करे रहय त दे न परोसना दे न वो, त रुक ना विज्ञापन आन दे कहय। त का के विज्ञापन आन दे? साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। त वो टीवी के साथिया साथ निभाही, तो पीढ़ा म बइठे ते साथिया साथ निभाही। त चकाचौंध के कारण नारी पति सम्मान नइ दे पात हे और भाग दौड़ के जिंदगी में पुरुष अपन पत्नी सच्चा प्यार नइ दे पात हे। कइसे? एक झन सोना चांदी के व्यापारी रहय बहिनी हो, 15 दिन, महीना दिन में दूर दूर तक जाय व्यापार करे बर, 2 दिन होगे पति पत्नी नइ गोठियात रहय। काबर? ओकर पति कहय, सरी पइसा कमा के मैं लाथों, त ये मोर सन आगू गोठियाय। ओकर पत्नी कहय, घर के सरी बुता ल हम संभाले हन, त ये हमर सन पहिली गोठियाय। अउ 2 दिन होगे नइ गोठियाइस। अब 4 बजे उठना रहय वो पति ला, रेलगाड़ी में चढ़ के जाना हे, अउ गोठियात नइ रहय, कइसे काय उचाबे कहिके कागज में लिखिस वो, मुझे 4 बजे उठा देना कहिके, वो तकिया कर रख के सूत गे। बपरी बर्तन भाड़ा सकेल के देखिस त कागज माढ़े रहय, कागज ला पढ़िस, 4 बजे उठाय ल कहे कहिके। पढ़ लिस, सूत गे, 4 बजे के पहिली उठ गे, अपन काम बुता म लगे रहय। जब ये व्यापारी उठिस ततका बेर 8 बज गे रहय। वो गुस्सा के मारे थहा नइ पाइस गा, तनतिन तनतिन अपन पत्नी कर गिस, कइसे? तोला 4 बजे उठाय ल कहे रहेंव, समझ नइ आइस? वो किहिस, हमला कहाँ कहे रहे? अरे तो कागज ला नइ देखते किहिस। वो किहिस, मैं तोला 4 बजे उठाय हंव का? कते कर उठाय? त 4 बजे त उही कागज के ओ पार वहू लिखे रहय वो, 4 बज गया, उठ जाओ कहिके। कागज ला ते नइ देखे रहते कि आखिर काकर बिगड़िस? बस बहिनी हो, मैं विनती अतकी करत हंव, हर पति अपन पत्नी ला सच्चा प्यार दे और हर पति अपन पत्नी ला प्यार दे, हर पत्नी अपन पति सच्चा सम्मान दे, तो तलाक जैसे शब्द ह भारत से कई दूर चले जाही। आवव, एक गीत के आश्रय लिया जाए। बोल सियावर राम चंद्र की जय। एक बहुत पुराना कहावत है, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है भाई, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे भी का, ये जिंदगी का ठिकाना है। अउ दू झन के ठिकानाच नहीं है वो। एक चौंर चाबे बोकरा अउ दूसर चंदर लगे डोकरा। बोनस में जियत हे। हव जी, हम देखे हन, बोकरा कहाँ मरथे? देवता रथे परछी में, तिही कर बोकरा ल मारथे। भीतराव भीतराव कि बोकरा मरी ते भीतरी में लेग देथे। डोकरा मर रथे खोली में। डोकरा मरिस कि सुनथे नहीं, तुरंत परछी में निकाल देथे। हमर औकात ह बोकरा अतका घलो नहीं यार, ओकर बाद भी ये तन ला पाके इतरात हन। याद रखना, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है, सब जानत हन। गांव में कोई घटना घटथे, चार झन चौक में बैठ के गोठियाथे, ओ हो, दाऊ बड़ अच्छा आदमी रहिस जी, उटपुटांग बिचारा गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है पगला, पानी भरे खोले। पर अतकीच कही कही के रहि गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाए बर नहीं छोड़े, परोसी डहन के मेड़ ल खपटे ल नहीं छोड़े। हमर बहिनी मन घलो कथे, सही मियाँ, सुने त बड़ दुख लागिस बहिनी, सुने त बड़ दुख लागिस या। ऐसे करना, इको ल कम कर दे भाई। हेलो, माइक वाले, माइक वाले, इको ल हल्का से कम कर दे। हमर बहिनी मन घलो कथे, सही में बहिनी, सुने त बड़ दुख लागिस या, श्री देवी अउ हमन एके संग रखतान। बपरी उटपुटांग गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है पगली, पानी भरे खोले। पर अतकीच कही कही के रहि गेस बहिनी, सास ल झगरा करे बर नहीं छोड़े, परोसिन के चारी करे बर नहीं छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर भाई, ते दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। काबर? नहीं है ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे खोले। नहीं है ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नहीं है ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नहीं है ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक ये कर मोल हे, मोल हे, मोल हे। नहीं है ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नहीं है ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भैया, सुघर मीठ गोठिया ले। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आए, सब रोवत रोवत आए। जे लइका जन्म ले के बाद नहीं रोत रहय, ते सुईन दाई मन, मितानिन मन, हमर नर्स बहिनी मन, सब हुदर कोचक के रोवाथे, बाँचे रथे तेला। रामायण होथे त छट्ठी दिन रामायण वाला मन टेपरा मार मार के रोवाथे। दुनिया में रोवत रोवत जन्म लेना कोई अभिशाप नो हे मोर भाई। मनखे के तन ला पाके जिंदगी ल रोवत रोवत गुजार देना सबसे बड़े दुर्भाग्य हे। एक चीज बताओं, कुकुर पिला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आँखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझ नहीं आहे वो, ये मनखे पिला के आँखी कब उघरथे? ईमान से कई झन के उघरबे नहीं करे। कार कहे जाथे, अभी आँखी नहीं उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे। यदि मनखे के आँखी उघर जतिस, त ये दुनिया के विडंबना नहीं रतिन। हाँ जी, कुकुर पिला के आँखी 7 दिन में, बिलई पिला के आँखी 21 दिन में, मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात पड़थे तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले रे भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमउआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले रे भैया, सुघर मीठ गोठिया ले। कलिकाल में एक सहारा, कलिकाल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए भैया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए भैया, जीवन झन गंवाए। काम ऐसा करो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए ग भैया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए ग भैया, जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक येकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। भगवान राम सुंदर मैया जानकी ला सिंगार करत हे। ओतकी बेरा सुरपति सुत धरि बायस बेसा। गोस्वामी जी किहिन कि जयंत आहे, लेकिन परिचय में जयंत नहीं लिखिस वो। जयंत के मतलब होथे जय धन अंत। जे अपन जय के अंत करवा डरे तेने जयंत। त कोन आहे? स्वर्ग के राजा देवराज इंद्र के बेटा हे। एकर मतलब ये हे, आहे ते अलवा जलवा नो हे गा, गौंटिया के बेटा हे। त बाबा तुलसी इसना परिचय काबर देवत हे? एकर दू कारण हे। अक्सर मंडल के टूरा मन ला अंटियाहच पाबे, मैं इहाँ गोठ नी कहत हंव। जे पसीना उगार के कमाए रथे ना, ते जानथे। ऊंच निवास नीच करतूती, देख न सकई पराई विभूति के भाव के साथ जयंत के परिचय जोड़े गिस। अब ये जेन परिचय हे ना, तेने पूरा जयंत के करनी ल स्पष्ट करथे। त ये काबर आहे तेल पहिली जानो। जे समय भगवान राम बाल अवस्था में रिहिन, मकर संक्रांति के दिन पतंग बना के उड़ात रहय। राम जी के पतंग उड़ात उड़ात स्वर्ग म गिस, जेला देखिस देवराज इंद्र के बहू जयंत के पत्नी कीर्ति ह। अउ पतंग ला पकड़ लिस अउ सोचे, "वाह रे पतंग, ते अतका सुंदर हस, तोर बनइया कइसना होही, तोर चलइया कइसना होही?" तुम्हें देख कर जग वालों पर यकीं नहीं क्यों कर होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। एक बार ओकर दर्शन कर लेतेंव कि पतंग ल बने धर लिस वो। अब राम जी पतंग ल खींचत हे त उतरत नहीं हे, जोर से खींच दिही त सूत ह टूट जही। हनुमान ल किहिस, हनुमान, जा त पता लगा पतंग कहाँ अटके हे। हनुमान जी सूत ल देखत देखत गिस त जाके देखिस देवराज इंद्र के बहू जयंत के पत्नी कीर्ति पकड़े रहय। अपन परिचय दिस, देवी, मोर नाम हनुमान हे वो, ए राम जी के पतंग के छोड़ दे। कीर्ति किहिस, हनुमान, मैं पतंग के चलइया के एक बार दर्शन करहूं कहत हंव। हनुमान उहां संदेश दिस, प्रभु, वो तोर दर्शन करहूं कथे। राम जी किहिस, नहीं हनुमान, अभी समय ठीक नहीं हे, अभी बाल लीला चलत हे। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ। समय समय पर चाहिए समय समय का कर्म, समय समय पर चाहिए समय समय का धर्म। जब हमन एकांत में रबो तब आ जही दर्शन करे बर। उही दिन के बात ला पूरा करे बर आज देवराज इंद्र के बहू जयंत के पत्नी कीर्ति अपन सखी दासी मन ला लेके चित्रकूट में दर्शन करे बर गे हे। जब अइस ना त जयंत ला पता चलिस कि चित्रकूट गे रिहिस कहिके, तब पूछिस, कहाँ गे रहे हो? तब बताइस, महाराज, ज्ञानी मन जेला ब्रह्म कथे, भक्त मन भगवान कथे, कर्मकांडी मन जेला ईश्वर कथे, ओकरे दर्शन करे ल गे रहेन। जा तहू जा, दर्शन कर ले, तोर भाग ला जगा ले। भगवान हे? हव, भगवान हे कहिके जयंत सुनिस तहन सोचत अइस वो, भगवान हे त बड़े बड़े महात्मा मन आरती उतारत होही, सब देवता मन अइसे अगल बगल हाथ ल जोड़े खड़े होही कहिके वाग देखिस त जयंत का देखिस? एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। ये निज कर में बहुत बड़े ध्वनि हे भैया। भगवान के जब भी परिचय देना रहिस हाथ के, त कर कमल आदि आदि कहे, लेकिन दुए जगह निज कर कहे। एक, जब जटायु ला अंतिम गति देना रहिस, त भगवान अपन हाथ में जलइस ओकर चिता ला। तब किहिस, अविरल भक्ति मांगि बर गिद्ध गयउँ हरिधाम, तेहि की क्रिया यथोचित निज कर कीन्ही राम। और इहां भी ये निज कर हे, भगवान राम सीता के गला में अपन हाथ अइसे डाले हे। एला देखिस कोन ह? जयंत ह। किहिस, ओ हो, इही ल भगवान कथे रे किहिस। जे ह सिंगार बना बना के पहिनावत हे, ए पक्का कामी नजर आत हे। सिंगार करने वाला कोई भगवान नहीं हो सके। भगवान कइसने रथे? माया गुण गोपाल रथे। जयंत किहिस, सिंगार करने वाला भगवान नहीं हो सके। पर मैं निवेदन करों बहिनी हो, दुनिया में सच्चा सिंगार केवल भगवान करथे वो। हमर मन के त रेडीमेड हे। ते कागज के फूल बना लेबे, ओला सूंघबे, त कतक खुशबू आही। सच्चाई मिट नहीं सकती बनावट की वसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। काबर फूल के जे सच्चा सिंगार हे, ओला मालिक देथे। ए चुंदीच ला देख लो न वो, ऊंचे काडर में करिया हे तेला असली जान। इहां कहूं पड़ा गे तेल ते कतको चुपरत रह, 15 दिन होही तहन झऊ कही हो। तब काबर हमर मन के रेडीमेड, अइसे समझ नहीं आय भगवान कइसे सिंगार करथे। तन ला देखो बहिनी हो, कबहूँ की करि करुणा नर देही, देत ईस बिन हेतु सनेही। ओ मालिक हा ये तन ला दे हे, अउ एला कइसे सजा हे, सबके आंखी ला आघू म लगा हे। टमड़ो न वो, हाबे ना, मैं कई बार सोचों भगवान, 12 एकड़ पीछू डहन परिया लहुटे हे, ये दुनों ठन आंखी भर ल लगा देते त का होतिस? पर मान लो हमर बहिनीच मन के आंखी पीछू डहन रहतिस त का होतिस? परोसिन गांव ले आतिस, हमर दाई गांव मड़ई होइस फलानी, अब्बड़ मिठई रहय रे बैरी, सब्बो उरक गया। ए तोर बर केरा लाहूं कि पेरा ल मुंह म गोंद देतिस, तेला चभलाते। आंखी पीछू डहन रहतिस। सबके नाक ल अइसे उतारू बना हे। टमड़ लो न वो। मैं कई घांव सोचों, भगवान, पूरा गंदा वातावरण नीचे में रथे, नाक ल अइसे ऊपर लगाए रथे, शुद्ध हवा आतिस, आदमी बीमार नहीं पड़तिस तब जी। पर मान लो हमर भाईच मन के नाक ऊपर डहर रतिस त का होतिस? चल गोलू, गुपचुप खाय ल जाबो कि जात हस। आधा बीच में गे हस, नाक ऊपर वाला कहूं गदगद गदगद पानी गिरतिस त कहां गुपचुप खाते गोलू, आधा बीच में उभुक चुभुक हो जाते तब जी। सबके हाथ के नाखून बाढ़थे, सिर के बाल बाढ़थे। सोचो, अइसने कहूँ आँखी के वाला बिरौनी बारतिस त, कोई जय राम कतिस त पहिली अइसे टारे लागतिस। या जय राम नी टारते, सांहड़ा देवता म झपा जाते तब गा। ए कान के बिला डहन ले सुनाथे वो, बिला डहन ले। ते ऊपर के ढकना ल काला लगाए होही, झुमका पहिने बर? वइसन में बाबू जात मन ला पूरा बूची कर दे रहतिस। भगवान जानत हे, सियान होबे त चश्मा का कोड़ा ल कहाँ फंसाबे रे, खीला ठेंसे ल झन लागे किहिस। अजब तेरी कारीगरी रे करतार, अजब तेरी कारीगरी रे करतार। बस मैं अतकी कहना चाहत हूँ कि दुनिया में सच्चा सिंगार भगवान करथे, पर भगवान ला सिंगार करत देखिन त जयंत कथे, ए भगवान नहीं हो सके। अइसना बूता हमर स्वर्ग म रोज होथे, देवता मन रंग रंग के अप्सरा मन ला सजाथे, ए कोई भगवान नो हे। अब प्रश्न ये हे, भगवान हरे कि का हो, भगवान नो हे? आज भी हमर मन करे बहुत बड़े प्रश्न खड़े हे बहिनी हो, भगवान ला कइसे चिन्हन? का ये दूनों ठन आँखी म भगवान दिखही? एमे नी दिखे वो। भगवान ला पाना बड़े बात नो हे सज्जनों, भगवान ला पहचानना सबसे मुश्किल के काम हे। मानस में देखना, संग सती जग जननी भवानी कहत लागे, गरुड़ महाज्ञानी गुण राशि कहत लागे, भगवान ला नी पहचान सकिस। अब भगवान ला पहचानन तो पहचानन कइसे? सबसे पहिली तो तुंहर मन से मैं निवेदन करना चाहंव, तुमन का सोचथो वो? जइसे जयंत कहत हे भगवान हे कि नो हे, त तुमन का सोचथो? अभी दुनिया म भगवान होही त नी होही? नहीं हे? हाबे? हाँ। इही विश्वास ला बनाए रखना हे बहिनी हो, तभे हमर समाज हा बाँचही, अन्यथा कुटका कुटका होके हमर मन के का हालत होही, ओला भविष्य जाने। बस मैं विनती करना चाहत हूँ, सब झन कहत हन भगवान है। अब याद रखना, जब जब भगवान के बात आए, हमन ला दू चीज मिले हे ना दुनिया में, एक दिल अउ दूसरा दिमाग। जब भी बात हो दिल के, त जगदीश में लगाना, अउ जब भी बात दिमाग के हो, त दुनिया में लगाना। जब जब दिमाग लगाना त दुनिया में अउ दिल लगाना भगवान में। हमन उल्टा कर देथन, दिल ला दुनिया में लगा दे हन, ते पाय के रोवा सुनबे कई झक ला। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। पगला, ये दिल ला गलत जगह लगा हस बाबू, तेकर सेती कुरी कुरी चानी चानी होवत हे। अरे दिल लगा जगदीश में अउ दिमाग लगा दुनिया में, पर हमन उल्टा कर दे हन, दिमाग ला भगवान में लगा दे हन जगदीश में। अउ कइसे दिमाग लगाथन ते सुनो, सब झन कहत हन अभी भगवान है कहिके, त मंदिर में चोरी होही ततकी बेर नी रिहिस होही का वो? वो पुजारी के मर्डर होगे कथे ततकी बेर कहाँ गे रिहिस होही? अब का कहना हे, भगवान हे त नहीं हे? कइसे सुकुरदुम होगे वो? इही ल कथे दिमाग लगई। बस सज्जनों, मैं बहकाना नहीं चाहत हूँ, आज हमर सनातन धर्मी मन ला अइसने बहकाए जात हे। ये बात याद रखना, अइसने बहकाए जाथे। अब सबसे पहिली सुनो, एकर मतलब भगवान ने इसे कहना नहीं चाहत हूँ मैं, पहिली स्पष्ट करों ये बात ला काबर कहत हूँ। आज भी दुनिया में भगवान है त कइसे हे? ये लट्टू बरत बहिनी हो, सब घर लट्टू हे, जाके बटन ला मसकबे त लट्टू चालू, बटन ला मसक लट्टू बंद। एक ठन लट्टू ल बारे बर कोई न कोई जरूरत है। तुंहर गांव बेर उथे नहीं वो? उथे, ओकर बटन ला कोन मसकथे कहा? ए दे ना तो तोर हाथ पूरे न मोर हाथ पूरे, उही भगवान हे, अउ कइसे बताबे? ओ दिया बरत तेला देख, अतका बड़ दिया हा, माटी अउ पानी सान के बना हे कुम्हार हा। आहा पर ढेला ला अउ एक लोटा पानी लिही कर मढ़ा दे, एक साल हो जही, वो अपने अपन दिया नहीं बने। कब तक? जब तक ओकर बनैया नहीं रही, तब तक। एक ठन दिया हा बिना बनैया के नहीं बने बहिनी हो, त सोचो अतका बड़ दुनिया बने हे वो। वो अलग बात हे, घर के माटी में हमन लिख दे रथन, मिही बना हों रे, घर के नाव मोरे नाव लिखबे कि एक आध दिन पूछबे ओला, ए घर ला ते बना हस गा? हव। अच्छा, त तोर दाई के पेट ले निकल के आहा ते दिन सब गिट्टी बोल्डर मन ला लाए रहे होबे कहिके। हैं? हमर बहिनी मन ला पूछ ना, का बनात हस ओ बहिनी कबे नहीं? वाह, आलू बनात हों भइया कथे, ठाड़ लबारी हे। आलू ते बना डरबे। आलू के सब्जी ल भले बनात होबे, आलू ल नी बना सकस। बस मैं कहना चाहत सज्जनों कि अतका बड़ दिया बिना बनइया के नी बने, त सोचो अतका बड़ दुनिया अब बने हे। जहां पर्वत होना चाहिए पर्वत हे, मैदानी भाग होना चाहिए मैदानी भाग हे। ये गिट्टी बोल्डर रेती मन ला हमन नी बना हन, बस अतकी याद रखना। अब अभी भगवान हे कि नहीं, तेला कइसे जानबे? त सुरता करो तुमन, गांव जाथो त फटफटी ल अपने अपन चलथे, चलइया लागथे वो? लागथे, हाँ। एक ठन फटफटी बिना चलइया के नहीं सज्जनो, त अतका बड़ दुनिया आज भी चलत हे। कइसे चलत हे? रोज हजारों झन जनम लेथे, रोज हजारों झन मरत हे। सर इति संसार, जो सरकता जाए, बदलता जाए, ओकरे नाम संसार है। त ये दुनिया आज भी चलत हे, एकर मतलब ये हे कि आज भी दुनिया के चलाने वाला है, जेला हमन भगवान कथन। दुनिया के सबसे बड़े वैज्ञानिक संस्था के नाम हे नासा। नासा जब एकर ऊपर सर्च करिन कि अइसे का कारण हे कि दुनिया आज भी गतिमान है, त एके प्रमाण दिन कि आज भी दुनिया में अइसे कोई शक्तिमान है जेकर द्वारा इस सृष्टि के संचालन होवत हे। उही ये तन में जीव भेजथे, उही ये तन से जीव ला ले जथे। ये दुनिया के चलाने वाला आज भी है। बस अतका बात ला मैं एकर सेती कहत हंव, दुनिया में आज भी भगवान है, अउ भगवान है त उहां दिमाग मत लगाना, उहां श्रद्धा से प्रणाम कर लेना। पर जयंत उल्टा कर दिस, दिल नी लगाइस, उहां दिमाग लगा दिस। अउ का दिमाग लगा हे? ए भगवान हे कि नो हे? सज्जनों, भगवान ला पाना बड़े बात नो हे, भगवान ला पहचानना ही सबसे मुश्किल के काम हे। बस मैं ये कह दूं, मुश्किलें होती है आसान बड़ी मुश्किल से, आदमी बनता है इंसान बड़ी मुश्किल से, ढूंढने वाले को मिल जाते हैं प्रभु, लेकिन आंख कर सकती है पहचान बड़ी मुश्किल से। आवव, बस मैं एक छोटकुन दृष्टांत दों, फेर आरती करबो। भगवान ला पहचानना अउ पहचाने बर दिमाग लगाना। जयंत ह कोई भगवान के परीक्षा लिही? ए तइसे होगे बहिनी हो, एक ठन हाथी बीमार पड़ गे वो, बड़े जान अस्पताल में भर्ती करे गिन, ग्लूकोज के बाटल चढ़े रहय, बड़े जान पलंग में हाथी सुते रहय, बगल में नानचन अउ पलंग रहय, तेमे एक ठन चांटी सुते रहय। देखइया मन देखे ल गिस हाथी बीमार हे कहिके, त एक झन के नजर पड़ गे, "अरे, हाथी बीमार हे कि का रे भाई, चांटी घलो कइसे सुते हे, चलो पूछ लेथन," किहिस। चांटी कर जाके किहिस, "अरे चांटी, हाथी बीमार हे त देखे ल आए रहेन भाई, तोला कइसे लागत हे?" चांटी किहिस, "हमला कुछ नी लागत हे।" "अरे त तोला कहीं नी लागत त ते कार सुते होबे?" तब बताइस, कथे, "वाह, हाथी बीमार हे भइया, अउ हो सकथे हाथी ल कहूं खून के जरूरत पड़ जही, त मैं खून दे बर आंव का?" वो चांटी कोई खून दिही हाथी ला? आज जयंत जइसे कोई आदमी, कोई प्राणी तीनों लोक के मालिक के परीक्षा लिही? आवव, परीक्षा ले बर कौआ के वेश बना हे, जेकर चर्चा करबो। पहिली आवव, आरती के तैयारी हमर आदरणीय पुनेश्वर भैया के संग। अउ चल। नहीं, नहीं, आरती करबो, आरती करबो। हाँ। बोलिए सियावर रामचंद्र की। श्री रामचरित मानस मंडली और श्री मारुति मानस मंडली के समस्त पदाधिकारियों से आग्रह है, अपनी उपस्थिति राम दरबार में दें शीघ्रता से। श्री रामचरित मानस मंडली एवं मारुति मानस मंडली के सभी सदस्यों से आग्रह है, अपनी उपस्थिति प्रदान करें। माताओं बहनों से आग्रह, अपने अपने स्थान पर शांतिपूर्वक खड़े हो जाएं। आदरणीय जनों से भी आग्रह, बाहर में जितने भी होंगे, बच्चे, जवान, बूढ़े, जो भी हैं, सबसे आग्रह है, आइए हम सब मिल करके प्रथम दिवस की सांध्यकालीन आरती मोर मयारू मानस परिवार गुदगुदा के संग करें। पश्चात हम सभी श्री राम कथा का आनंद लेंगे। बाहर में जितने भी खड़े होंगे, उनसे भी निवेदन है कि मंच में अपनी उपस्थिति प्रदान करें। और रामचरित मानस मंडली एवं मारुति मानस मंडली के समस्त पदाधिकारियों से आग्रह, राम दरबार में अपनी उपस्थिति प्रदान करें। और जिन जिन माताओं ने अपने संग थाल में आरती सजा कर लाए हैं, उनसे निवेदन है, सब अपने दीपक जला लेंगे। और आइए, हम सब मिल करके मोर मयारू मानस परिवार गुदगुदा के संग मानस की सांध्यकालीन आरती, प्रथम दिवस की सांध्यकालीन आरती करें। मानस के करो ते सीताराम के करो। रामायण के नहीं। आवव, तन मन प्राण सहित हम सब प्रभु चरण के आराधना करत आरती की ओर बढ़न। आरती दीप जलाइ के धरूं हृदय मा ध्यान, सरन पड़े हैं लाज रखो, हे मेरे श्री राम। बोलो राम, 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 बोलो राम। मुनि मन रंजन भव भय भंजन। मुनि मन रंजन भव भय भंजन। मुनि मन रंजन भव भय भंजन, असुर निकंदन राजा राम। बोलो राम, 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 बोलो राम। आरती श्री रामायण जी की। तीरथ कलि तल लिख सिय पी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। सुक सनकादि शेष अरु सारद। बरनि पवन सुत कीरत नीकी। गावत वेद पुराण अष्ट दस। छह शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। सार अंश सम्मत सब की। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि बरज बखानी। काक भुसुंड गरुड़ केहि की। कलि मल हरनि विषय रस फीकी। सुभग सिंगार मुक्ति जुगति की। दलन रोग भव मूरि अमी की। ताक मात्र सब विधि तुलसी की। आरती श्री भोले बाबा की। आरती श्री भोले बाबा की। आरती श्री दुर्गे मैया की। आरती श्री दुर्गे मैया की। आरती श्री हनुमंत लला की। आरती श्री हनुमंत लला की। आरती सब देवी देवतन की। आरती सब देवी देवतन की। आरती श्री रामायण जी की। कीरत कलित ललित सिय पी की। बोलो राम, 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 बोलो राम। सब अपन अपन जगह में पहली परिक्रमा कर लो। ॐ यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। सब हाथ जोड़ करके भगवान से मंगल कामना करन। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। बोलो शीतला मैया की जय, समस्त देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। समस्त माताओं बहनों से हम आग्रह करते हैं, आप सभी राम दरबार में पूजा अर्चना करें और पूजा अर्चना करने के पश्चात जैसे आप सभी शांतिपूर्वक कार्यक्रम का आनंद ले रहे थे, श्री राम कथा मानस महोत्सव का, उसी तरह आप सभी अपने अपने स्थान में बैठ करके श्री राम कथा का आप सभी आनंद लेंगे। माताओं से निवेदन, जिन माताओं को पूजा अर्चना करनी है, वे माताएं राम दरबार में शांतिपूर्वक आएं और आ करके पूजा अर्चना करते ही आप सभी अपने अपने स्थान पर बैठें और जितनी थालियां आई हैं उन्हें कतारबद्ध रख दें सामने में। चलिए, मंच के सामने रखें, कतारबद्ध लाइन से रख दें सब, अपनी अपनी थालियां रख दें लाइन से। जितनी थालियां आई हैं, 5, 10, 3, 4, जितनी भी थालियां आई हैं, वो सब थालियां आप सामने में रख दें लाइन से। और आइए, प्रसाद आप सब तक पहुंच जाएगा। सभी से निवेदन है, अपने अपने स्थान पर आइए। हम पुनः श्री राम कथा का आनंद लेते हैं मोर मयारू मानस परिवार गुदगुदा के संग। इहाँ राम राज कब आही गा, अब ये कलयुग के रावण मन हा इहाँ ले कब भगाही गा। बबा कथे बेटा, अरे काला मैं ह बतावंव बेटा, रावण के इहाँ चलती हे, जेन बताही बात ज्ञान के, ओकरे बात ह गलती हे। सूते हे कलयुग के मनखे, अउ एला कोनो जगाही गा, तभे तो बेटा ये कलयुग में राम राज फिर आही गा। एक कहावत है वो, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पर लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हंव। हमन नान नान रहेन बहिनी, त गांव में देखे हन, जे दाई मन बिल्कुल सियान हो जाए, कनिहा न हो जाए, गली में निकलना रहय त लउठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन ला बीमारी रहय, गली म आना रहय त लउठी धर के निकले। पीछू डहन ले बांट नोनी, ए बहिनी, पीछू डहन ले बांटत। मैं 4-5 साल पहिली में गांव गांव देखे हंव बहिनी हो, जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगे। मोला समझ नइ आय भगवान, एमन ला का बीमारी होगे, तब बताइस एमन बीमारी वाली नोहे, एमन महिला कमांडो हे कहिके। त एमन कइसे करथे लउठी धर के, वाह, पियइया मन ला समझाथे ते हा। अब वो पियइया मन कतका समझे हे बताव, शायरी लिखे वो, जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता, क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ला रमन सरकार नी लिखे, भूपेश सरकार नी लिखे, वह ब्रह्मा लिखे कथे। समझा समझाते दंदर जबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठही। अउ याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो त कदे में बइठथो वो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड के चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड लगे हे भइया, कार्य प्रगति पर है, सावधान नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल बताएन, बाबू रे, धीरे धीरे 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। तब जी, कई जगह लिखाय रहिथे वो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय तब स्कूल में जाय। गुरुजी खड़े करिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। त बेटा, 9 बजे के निकले निकले 11 बजे आबे, का करथस? तब बताइस, कथे, वाह, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहले। त रोड के चलइया गाड़ी बर अतका सावधानी हे, जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे त जा कहाँ। सोची समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। टूट के नहीं ते बिखर जही ये, टूट के नहीं ते बिखर जही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तुलाराम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तुलाराम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तुलाराम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तुलाराम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तुलाराम दुआरी जाना हे। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। सीतहि पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर। माता सीता हे तेन बइठे हे, पाँव लमा हे, राम जी हे तेन ह अपन सिर ला सीता जी गोदी में रख के ढंगे हे। देवराज इंद्र के बेटा जयंत हा कौवा बनिस, काबर? सुरपति सुत धरि बायस बेसा, सठ चाहत रघुपति बल देखा। यदि ये भगवान होही, तेकर कर अब्बड़ बल होही। अब बल होही कहिके परीक्षा ले बर मैं जान डरहूं ये भगवान हे कहिके। कौवा बनिस वो, त राम के परीक्षा लेना चाहत हे, त राम के गोड़ ला नी चाबतिस वो। ओकर मुड़ी ल खखोलतिस, जाके परवा रे अभागा। सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंद मति कारण कागा। जाके मैया सीता के पांव में बइठ गे। अउ वो कौवा रहा ते अपन चोंच के पंजा के इतना प्रहार करिन ओकर पांव में, जे सीता कभू कांटा गड़े के दुख ल नी जाने हे सज्जनों। वो मैया जानकी के पांव में इतना प्रहार होइन कि खून निकले बर धर लिस, पर धन्य हे माँ सीता, पांव ल नी हलइस बहिनी हो। काबर? मोर पति के सिर मोर गोदी माढ़े भगवान, यदि मैं पांव ल हलाहूं त मोर पति के विश्राम में बाधा आही। मोला त लगथे कि दुनिया में इही ल सती नारी के लक्षण हे। और विशेषकर मोर भारत में तो एकरे सेती मोर माता मन ला, बहिनी मन ला, बेटी मन ला देवी कहे जाथे। जतका उपास रहना हे, एकरे बांटा हे। एकर मतलब ये नी कहंव कि नारीच मन धरम निभाय अउ नरवा मन ह कुछ भी करो कहिके, है ना भाई? यदि नारी पति ल परमेश्वर मानत हे, त पति कइसे रहय? परमेश्वर असन रहय तब तो। तब के पति मन कई झन तो परबुधिया होगे। सुबह सुबह राम राम, शाम के शाम 250 ग्राम लेत, कतक आरती उतार डरबे वो। पति परमेश्वर ए दई कि सोचत हस, ओकर गोड़ ह सोज नी होत त कदे कर ला आरती उतारबे ओकर। कई झन ल देखबे, रोड में घोंडे रथे, वो कुकुर मन देखत रथे, गरमा दे हे का रे, जल चढ़ाना पड़ेगा कहिके। कई झन तो नाली में घोंडे रथे, वो सूरा मन देखत रथे, हमरे वार्ड के का रे, देखो, देखो, गोतियार सगा कहिके। अब ले कइसेच करबे? यदि नारी पति परमेश्वर ए कहात हे, जूठा ल खा लूं कहात हस, अस लार बोहावत हे, ले कइसेच खा डरबे तहू ह। बस मैं अतकी कहना चाहत सज्जनों, यदि नारी सीता बरोबर हे त पति कइसे होना चाहिए? चला रुधिर रघुनायक जाना। माता सीता नहीं बताइस त भगवान राम ला बताए के जरूरत नहीं, वो जान गे। इही पति अउ पत्नी के जीवन के श्रेष्ठता हे। सज्जनों, पति अउ पत्नी के जीवन तन के मिलन से नहीं, मन के मिलन से बनथे। फिल्मी दुनिया में एक शब्द हे, जानेमन। जे मन के बात ला जाने, उही ल कथे जानेमन। वो टीवी के छुछुंदरी मन ला नी कहय। तब पति पत्नी जो एक दूसर के मन के बात जाने, वो हरे जानेमन। अउ जे एक दूसर के मन के बात ला जाने, उही वास्तविक में पति अउ पत्नी हे। एला अइसे समझो बहिनी हो, एक झन गौंटिया बचपन ले घी खाए के आदत रहय वो, बिना घी के भाते नी खाय। गौंटिया के बर बिहाव होगे, कई साल होगे, गौंटिया गर्मी के दिन में नहा के आइस 12 बजे। तुलसी चौरा म पानी रिकोइस, अगरबत्ती जलइस, भोजन करे बर बइठे रहय, तीन झन सगा आगे। भीतरी म रंधनी खोली में गौंटनिन ह दार भात साग हेरत रहय, तेला चिल्लइस हे वो, "सगा हे सगा, पहिली पानी वानी दे सगा मन बर, चाय मत बना, इकरो मन बर पीढ़ा पोता लगा। अब मैं बइठ गे हों त संगरा खाबो तब गोठियाबो," किहिस। गौंटनिन पानी धर के निकलिस, सगा मन ला दिस, पीढ़ा पोता लगइस, सगा मन घलो बइठ गे। अब गौंटनिन एक के जगह म चार झन बर दार भात साग हेरिस। घी के डब्बा कर गिस त घी ओ दिन अइसे रहय, चारों झन दुहूं कहत रहिस त पूरे नहीं। अउ कोनो ल नी दिही त ओकरे घर वाला नी खाय, रांधे गढ़े खइत्ता हो जही, भगवान का करों। बपरी भारी गुनी, सब बइठार रहे त उठा नी सके, लेके चारों झन ल दार भात साग रेंगा दिस। ओ बरसात के पहिली पानी ल देखथे त मेचका मन थाह नी पाय, त इसने सगा मन के झपेट्टा शुरू होगे। गौंटिया रहय ते आचमन कर लीस। साने बर देखिस त आज भात के ऊपर में घी के लोंदा नी माढ़े रहय। आज ले गौंटनिन नी भुलाय, आजे कइसे भुला गे? अब पूछे ल घलो नी सके सगा मन कर। तभो रंधनी खोली डहन ला देख के चिल्लइस, "अरे कुछ बोलो तो जाने भाई, कुछ बोलो तो जाने।" रंधनी खोली भीतरी म रहय ते गौंटनिन समझ गे का पूछत तेला। उहां लो चिल्लात हे, "बोलो तो क्या जाने, साने तब जाने," किहिस। भात में चपक गे रहय वो घी ला। जो एक दूसर के मन के बात जाने बहिनी हो, उही पति अउ पत्नी ए। भगवान राम मन के बात जान गे। अउ सुरता करो, गंगा घाट में सीता ल बताय के जरूरत नी रिहिसे, "पिय हिय की सिय जान निहारी, मनि मुद्री मन मुदित तारी।" आवा, राम जी जब जानिस तो करिस का, सींक धनुष सायक संधाना। जे तिनका मन में माला गूंथत रहय, गहना बनात रहय, उही तिनका ला धनुष बाण बना के छोड़ दिन। अउ बाबा तुलसी तब लिखिन, "अति कृपाल रघुनायक सदा दीन परने, तास नाई किन्न छलु मूरख अवगुन गेह।" आवा, मैं कन विस्तार दूं ये दोहा ला। राम कइसना हे? अति कृपालु हे। अब ये कृपा काय? त हमन पढ़त रहेन नहीं त फेल पास सुनाय वो। अब तो सब बर ऑल इंडिया परमिशन हे। हव, पढ़ा चाहे मत पढ़ा बाबू, पास, सुने ल जाय नी लागे। अउ 3-4 साल तो भारी वो बोचकू टूरा मन के भाग खुल गे रिहिस गा। हव, सप्लीमेंट घलो नी आय, ते मन ह पहला नंबर आय रहय। त हमन पढ़त, मैं बताना चाहत बहिनी, कृपा काला कथे तेला। हमन पढ़त रहन त फेल पास सुनाय, त पास रहय तेला प्रमाण पत्र दे, तेम लिखाय रहय उत्तीर्ण, अउ फेल रहय तेकर में अनुत्तीर्ण लिखाय रहय। हम एक झन टूरा के प्रमाण पत्र ल देखेन त उत्तीर्ण नी लिखाय रहय, अनुत्तीर्ण नी लिखाय रहय, वो कृपोत्तीर्ण लिखाय रहय। त ये का कृपोत्तीर्ण हे? तब बताइस गुरुजी दू चार नंबर के कृपा करके पास करे हे। गुरुजी के कृपा करे ले लइका आगू बढ़ गे। आज भी जेला फांसी के सजा हो चुके हे, वो बांच सकथे, फांसी रुक सकथे। कब? जब राष्ट्रपति कृपा कर दे तब। अब सोच, जगतपति के कृपा हो जाय तो का कहना। मोर राम कइसना हे? अति कृपालु, अति कृपा म घलो अति लगे हे। अब एला कइसे जानबे? आवा, हम अनुभव करन राम कतका कृपालु हे, जे सदा दीन दुखी गरीब के ऊपर प्रेम लुटइया हे। आश्रम एक दीख मग माही, खग मृग जीव जंतु तह नाही। पूछा मुनि सिला प्रभु देखी। विश्वामित्र के पीछू पीछू राम, ओकर पीछू लक्ष्मण। एक जगह गिस, विश्वामित्र जल्दी रेंगत रहय, राम खड़े होके अंगरी देखा के किहिस, गुरुदेव, पूछा मुनि सिला प्रभु देखी, वो पथरा सन दिखत ते काय? का राम ला एको ठन पथरा नी दिखे रिहिस होही वो ओतका बेर में? लेकिन राम पूछिस काबर? वो कतका कृपालु हे, बस अतकी बताय बर कहत हंव मैं। गौतम के नारी ए राम, अहिल्या ए। ओती ल मत देख बेटा, ओकर पति त्याग दे हे, ओला समाज त्याग दे हे। यहाँ तक ओती एक ठन चांटी नी जाय, एक ठन चिरई नी उड़ाय रे, खग मृग जीव जंतु तहाँ नाही। पर मोर राम अतका कृपालु ए बहिनी हो, जेकर खुद के पति, परिवार, समाज एती चांटी माछी नी जाय, ओकर कर जाके मोर राम ओ अहिल्या के उद्धार करिन। पर सत पद पावन, शोक नसावन, प्रकट भई तप पुंज सही। भगवान राम तेकर सेती अति कृपाल रघुनायक सदा दीन परने। अइसना कोन होही? अउ सुरता करो, गंगा घाट में जाके चिल्लात रहय, सुन तो ये केवट भैया, ला ना जी तोर नैया। सुन तो ये केवट भैया, ला ना जी तोर नैया। सुन तो ये केवट भैया, ला ना जी तोर नैया। डोंगा में हमला चढ़ा ले, ये केवट भैया। मांगी नाव। बस मैं बताना चाहत हूँ, राम कतका कृपालु हे। का राम ला गंगा नहाके बर डोंगा के जरूरत रहिस हे? बिल्कुल नहीं रहिस वो। वो तो एक डंका मारतिस ते ओ पार नहाक जतिस। अब ओकर डंका कतका बड़ रहिस हे, त बली ल पूछबे, वो तुंहर गांव के बली ल नहीं कहत मैं ह, भागवत के बली ला। एक पांव में धरती अउ दूसर में अगासा, तीसर ला कहाँ रखंव, होगे बड़ तमाशा। भैया, जेकर एक पांव में आकाश पताल नपा जथे, उही राम जी ला गंगा ल नहाके बर डोंगा चाहिए। अउ वो भी कदे गंगा हे, जिन चरणन से निकली गंगा। त का राम ला डोंगा चाहिए? त काबर डोंगा मांगत हे? मांगी नाव। एक कवि बतइस, जेकर बहिर में जीत होथे, तेकर अपन घर में हार होथे, अउ जे दुनिया ला अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। राम चाहतिस ते गंगा के पार नहाक जतिन, बात कहत लखन लाल सीता सहित नहाक जतिन, फेर बइगा के बइगई अपने घर नी चले, ओला दूसर बइगा के इंतजार होथे। दुनिया ल जे अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। त बइगा के बइगई कइसे अपन घर नी चले वो? एक झन बइगा गांव भर ला फूंके, ओकर कर एके ठन मंतर, हाथ पिराय तब हो, मुड़ी पिराय तब हो, बुखार धर रहय तब हो, घाट बांधो, घटोना बांधो, मरी बांधो, मसान बांधो, डूमर के परेतिन बांधो, सात समुंदर पार बांधो, फू अतकीचे कहीं लागे। गांव भर के मन फुंकवाय। बइगइन किहिस हे वो, हमर घर रोहो पोहो मात जथे, बरसात आवत हे, व्यवस्था कर ले, हाव हाव कहात हे, पानी गिरत हे, दू झन फुंकवाय ल आय रहय। फुंकवइया मन किहिस हे, दरी त कहीं असरे नी करिस बइगा, बने फूंक दे गा। बइगा किहिस अब का करूं, बइगइन ल चिल्लइस हे वो, वो माटी म लीम डारा खोंचाय हे तेला ला तो। बइगइन लीम डारा लेके दीस, बगल में खड़े हे बइगा, सात घांव चढ़ाइस, सात घांव उतारिस, फेर मंतर मारिस। घाट बांधो, घटोना बांधो, मरी बांधो, मसान बांधो, डूमर के परेतिन बांधो, सात समुंदर पार बांधो, फू। बइगइन भड़क गे, टाटा रहन दे, आज ले एक ठन झिपारी ह नी बंधा हे कि। सज्जनो, बइगा के बइगई अपने घर नी चले, वो दूसर बइगा के इंतजार होथे। दुनिया ल जे अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। पूछो राम ला काबर गे हे तेला, तुलसीदास ला पूछो कि तब तुलसीदास बतइस। राम ला पार नी होना हे सज्जनो, बल्कि गरीब केवट के ऊपर में कृपा बरसाना हे। अउ तुलसी लिख पड़िन, सोई कृपालु केवट ही निहोरा। मोर राम तो दीन गरीब केवट के ऊपर में प्रेम लुटाए बर गे हे, अतका कृपालु हे मोर राम। अब ये तो कथा के बात हे, चलो हमर मन ऊपर कतका कृपा करे हे तेला एक कन अनुभव कर लो, फेर ओकर चरण में प्रेम हो जाही। बहिनी हो, सब घर लट्टू हे, बिजली के बिल आथे, 2 महीना मत पटाहू, का होही वो? गुदगुदा वाला मन पटाही कि मत देखो मोर डहान ला, तुंहर घर के लाइन ला काट दिही। तब 2 महीना बिजली बिल नी पटाबे, बिजली बिल नी पटाहा, तोर घर के लाइन ला काट दिही, तुंहरे घर अंधियार रही। लेकिन मोर राम के अतका कृपा हे, सूर्य नारायण के आज तक कोई बिल पटाय ल नी गे हन बहिनी हो, तुंहर घर के लाइन नी कटे हे वो, ये ओकर कृपा हे। कोनो शहर में जा, 2 महीना किराया म रह, किराया नी देबे तो घर मालिक लात मार के भगा दिही, भग यहाँ से कहिके। लेकिन वाह राम, जब ले जनम धरेन ये धरती मइया म खेलत कूदत जिंदगी बीत गे, आज ले लात नी मारेस, ये ओकर कृपा हे। हमर डहर रबी फसल बोआथे वो, जेकर कर मोटर पंप नी रहय, त परोसी मन पानी ले रथे, 1 एकड़ में 5000 दे, लू के नी देबे त बिहान साल पानी नी देवव, पइसा नी देहस कहिके। लेकिन वाह राम, मोर प्रभु कतका कृपालु हे बहिनी हो, साल के साल रझरिझ रझरिझ गिरात हे, आज तक कोई बिल पटाय ल गे हो ओकर? फोकट में चलत हे, अउ बांचे रथे तेल बरी बनाबे ते दिन पेल देथे, जा फोकट में वो, फोकट में। तब जी, चल अइसे नहीं समझ आय, फटफटी में हवा भराबे त 5 रुपया हवा के, बड़े गाड़ी में भरवाबे त 20 रुपया हवाच के, परिहार साल कोरोना काल में 50,000 बिके 12 घंटा खावा ह, ऑक्सीजन ह। 50,000। एको दिन खाली रहू नहीं, ते दिन सूत उठ के गिने के शुरू करहू, के घांव सांस लेथो तेला। तुमन हवा के पैसा नहीं पटा सको, दंदर के मर जाहू, हवा पानी बंद हो जाही तब जी। हवा के पैसा नहीं सको ते फोकट में चलत हो, काबर? ये ओकरे कृपा हे। अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह। जे मालिक अतका बड़ दुनिया दे हे, अतका बड़ संसार दे हे सज्जनों, ओला हम का दे सकथन? बस 2 मिनट, 2 घड़ी ओकर भर भजन कर ले, तोर जीवन नैया पार हो जही। अन्यथा ता सनाई किन्न छलु मूरख अवगुन गेह। अतका दे के बाद भी यदि वो मालिक के एहसान नहीं मानेन, ओकर बर भजन नहीं कर सकेन, तो याद रखना, हमर से मूरख अउ अवगुन के घर कोई नहीं। चलो एक ठन गीत गावन, कथा ला आगे बढ़ावन। बोल सियावर राम चंद्र की जय। ये दुनिया में सबला हिसाब देना हे मोर बहिनी हो। लइका स्कूल ले आथे, महतारी हिसाब लेथे, बेटा का खाएस, का पिएस, का पढ़ेस। एक मालिक नौकर से हिसाब लेथे, का काम होहे, का बांचे हे। सोचो, ये दुनिया में जतका झन हन, सबला एक न एक दिन ये दुनिया छोड़ के जाना हे। ते का झन पट्टा वट्टा बनवा डरे हो, परमानेंट रहे के? हमरो मन कर नहीं हे। जगत में कोई नहीं है परमानेंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। तेल चपेली या लगाओ साबुनों के सेंट, सलवार सूट पहिनो बहिनी या पहिनो जींस पैंट, जगत में कोई नहीं है परमानेंट। बस मोर बिनती अतकी हे, ये दुनिया में ते हिसाब लेहत त सोच, जे दिन ये दुनिया छोड़ के जाबे, ओ मालिक तोर हिसाब लिही ना। आव, आव, माय डियर, कम here, बइठ बाबू। मनखे बन के गे रहे, 10, 20, 80, 90, 100 साल ले रहे, का का बूता करत जी? गुदगुदा वाला मन गे रिहिस रामायण में, सुने ल गे रहे, दू चार पैसा दान पुण्य करे, वो ओइसना बूता मोल करे नहीं भाई महाराज। या बेटा जीवन में राम नाम लेस नहीं, तब वो मालिक एक बात कही, जो सुबह का नहीं, वो शाम का नहीं, जो राम का नहीं, वो किसी काम का नहीं। अरे पगला, का कहि के भेजे रहेंव, कामा तैं भुला गेस, बड़ भागियों कहि के मर गेस, नोहरा तन ला पा गेस। कुछ नहीं किया पा करके जिंदगानी में, तो जा डूब के मर जा चुल्लू भर पानी में। ना राम नाम लिन्हा, ना परमारथ किन्हा, ना राम नाम लिन्हा, ना परमारथ किन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लिन्हा, न परमारथ किन्हा, न राम नाम लिन्हा, न परमारथ किन्हा, पाकर जिंदगानी में। हो, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। बस तन ला तैं चमकाए, एमे सुघर सेंट लगाए। ये तन केवल ऊपर ऊपर ले लीपा पोती करे बर नी मिले हे मोर बहिनी हो। तुंहर डहान तो नी देखे हों मैं, हमर डहान जतका बड़ बड़ टूरा मन के चुंदी ल देखथों वो, जुआं हो गे हे थोड़े कहत हों, ओकर कटिंग ला कटिंग। ए का कटिंग ए रे बाबू, कबे नहीं त अइसे करथे, कुकरा कटिंग कथे। जानो मानो रेलगाड़ी अउ इही म घूमथे, तइसे गोल पटरी के चिन्हा पर रथे। जींस के बारे म मत पूछ, कोनो कर ले गिर हपट के आहे, तइसे माड़ी के ऊपर ऊपर दंदर जाय रथे। कनिहा डहान ला देखबे, ततका दूर बोचके रही। अउ वो बोचकू रेंगत रेंगत का कहाथे, "दबा, दबा, तोर कनिहा ला दबा।" हैं? अउ जादो ही त अंगरी ले अइसे टांगथे, "फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? तोर कनिहा ल देख के मोला लाज लागत," कहे भाजथे। तब भी बहिनी मन घलो कम नइये। ब्लाउज के पीछू डहान एक हाथ के नाड़ा ओरमे रथे, जानो मानो लइका मन झुलना झूलही दई कहे बरोबर। हाथ गोड़ ला का कबे, आँखी के टेपरा मन नी बाँचत हे। मोला दुश्मनी नइ हे बहिनी हो, मैं बस बिनती करत हों, ये तन काबर मिले हे? सोई पावन, सोई सुभग शरीरा, जेहि तन पाई भजी रघुबीरा। देह धरे कर यह फल भाई, भजी राम सब काम बिहाई, वरना का होही? बन्नी की बन्नी पर लाखों निसार होते हैं, बन्नी जब बनकर बिगड़ती है तो दुश्मन हजार होते हैं। बस तन ला तैं चमकाए, एम सुघर सेंट लगाए, पूरा उमर बिता डारे पर ओकर नहीं तो सुरता लमाए। बस पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना। पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, ई भरी जवानी में। ओ, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए। आदमी जियत भर केवल धन ला सकेल सकेल के रखे हे, ना तो कोनो गरीब के सहायता करे, ना कोनो भूखा ल भोजन खिलाए, ना प्यासा ल पानी पिलाए, ना भूले भटके के सहायता करे। पगला, केवल धन ला सकेले में लगे हस, मरे के बाद का होही, बस अतकी याद रखबे। कार्ड म लिखवा दिए जाही, फलाना राम इतने तारीख को निधन, निधन। ते धन धन कहत रहे का, तो टूरा मन घोषणा करवा दिस निधन कहिके। का काम के धन यार? जिंदगी जीने का मकसद कुछ खास होना चाहिए और अपने आप पे विश्वास होना चाहिए। ये जीवन यूं ही नहीं मिला है, जीवन जीने का अंदाज होना चाहिए। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए, दीन दुखी ला देख के मन मा थोरको रे दया नहीं आए। ना सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, न सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, क्यों आनाकानी में। हो, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, पातर जिंदगानी में। हो, जा डूब के, जा डूब के, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में, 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 चुल्लू भर पानी में। बोल सियावर रामचंद्र की जय। प्रेरित मंत्र महासरधावा, चला भाजि बायस भय पावा। भगवान के तिनका छोड़े रहय ते ब्रह्म बाण बन गे। अउ गनगन गनगन वो कौआ बर रहय तेती गिस वो। अब मजा आही कहिके वो कौआ देखत रहय, बाण ला आवत देखिस तहन उड़ाइस। जेती जेती कौआ जाय, तेती तेती बाण जाय। कौआ बने जयंती से कौआ बन रहूं ते त मरिच जहूं, तेकर ले धरि निज रूप गयहु पितु पाही। असली रूप में आगे, देवता रूप में, अउ भागिन स्वर्ग डहान। जाके देवराज इंद्र ल चिल्लाइस, "रक्षा करो पिताजी, रक्षा करो।" देवराज निकल के आइस, "का होगे बेटा?" "ये बाण मोला मार डरही महाराज।" "बाण? आज तक इंद्र के बेटा तेला नी जानत का, कोन हरे रे वो बाण चलाने वाला हा?" किहिस। "अब भी बताओ, बाण चलाने वाला कोन?" "राम।" राम के नाम ला सुनिस बहिनी हो त इंद्र गदगद गदगद कांपे हो। काबर? कुछ संदेश अइसे रथे कि आदमी सुन के हिल जथे। कइसे बतांव? एक झन आदमी अतका गरीब रहय, 500 के नोट ल अइसे हाथ में छुए नी रहय, अतका गरीब, 1 लाख के ओकरे लॉटरी लग गे। जे लॉटरी बेचे रहय ते दुकान वाला मने मन सोचे, "मैं कइसे बतांव रे, 1 लाख के लगे हे कहूं त अतकी में बेहोश हो जाही," कहिके बताय नी सकत रहय। त एक झन दुकान में सामान ले ल गिस, तेला बताइस, "भाई कइसे करों यार, टिकट ओकरे कर हे, ओला बताना जरूरी हे, 1 लाख के ओकर लॉटरी लगे हे, वो गरीब आदमी हे।" वो आदमी किहिस, "अइसे सोझ नहीं बताना चाहिए सेठ, कोई काम ला ना अक्कल से बताना चाहिए। मैं जात हूं कि देख कहीं होही ते जान भाई," किहिस। हव, वो बताय ल गे रहय, वो 1 लाख के लॉटरी लगे हे तेला। गिस, "बने बने जी?" "त का बने बने रे भइया, हमर गरीब के," किहिस। "वाह, तहू लॉटरी के टिकट लेते भइया, घर कुरिया ल बनाते," किहिस। अतका सुनिस वो आदमी कथे, "वो हमर गरीब के कहां फंसही, वो दुकान वाला जबरन के एक ठा धरा दे हे," किहिस। अब मिलिस मौका, "वाह, टिकट ले डरे हस, मान लो, देख, मान लो," कहत, "भाई, ते टिकट ले हस, 100 में कहूं 100 रुपया वाला फंस गे त ले त कइसे करबे?" "100 रुपया फंसही नहीं, 2 दिन ले होटल में खाहूं," किहिस। "वाह, मान लो, देख, मान लो," कहत, "भाई, 100 के जगह में कहूं 1000 रुपया वाला फंस गे त ले त कइसे करबे?" "1000 के फंसही नहीं, कुर्ता पैंट लूहूं," किहिस। "मान लो, देख, तोला मान लो कहत हंव, ते टिकट ले हस, अउ ओमे कहूं 10,000 के फंस गे त ले त कइसे करबे?" "10,000 के फंसही नहीं, साइकिल ले दूहूं," किहिस। ए दब 1 लाख ला बताना रहय। "मान लो, देख, तोला मान लो कहत भाई, ते टिकट ले हस, अउ 1 लाख के फंस गे त ले त कइसे करबे?" "1 लाख के फंसही नहीं, आधा तोला दे दूहूं," किहिस। ओ बताय ल गे रहय ते बेहोश हो गिर गे। का? कुछ संदेश अइसे रथे सज्जनों कि आदमी सुन के हिल जथे। देवराज इंद्र जब सुनिस राम के बान ए कहिके, गदगद गदगद कांपे बर लगिस, करे, "अरे अभागा, भाग यहां से।" देवराज इंद्र अपन बेटा ल जगह नहीं दिस। अब आवव, याद रखना, मैं शुरुआत कर रहे हूं स्वभाव प्रभाव से। मोर राम कइसना हे? अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह। एकर मतलब ओकर प्रभाव जानना जरूरी हे, नहीं त अइसे झन हो जाय। एक झन आदमी खुलेआम बोले, "अरे, मैं दिन में केवल दो रोटी खा काम चला लेथंव," कहय। बने मोट डांट रहय रेहे बर, दो रोटी भर दिन में, हव, अब पचहीच नहीं त अउ काला खाबे, हैं? दुए ठन पचाय सकथस। त अइसने मत होय। राम के स्वभाव यदि इतना विनम्र हे त ओकर प्रभाव कइसना हे? बाबा तुलसी लिखथे, राम विमुख राखा तेहि नाहीं। स्वर्ग के राजा असन जगह नहीं दिस बहिनी हो, ये राम के प्रभाव हे। जयंत कहाँ गिस? सब मित्र मन कर गिस। पर याद रखना, जे मित्र के मंडली के भरोसा जीथे न, वो समस्त मित्र याद रखना, जरे म नून डरइया कतको हे, मरहम लगइया कोनो नइये। सुख में चांटा कस झूम जथे मयारू, दुख में रोवइया कोनो नइये। कतको हितवा मन घलो समझ आथे सज्जनों, आज जयंत ला कोनो संग देवइया नइ मिलिस। जयंत ला विश्वास हे, मैं जावत हूं। कहाँ? ब्रह्म धाम। ब्रह्मा के पास जाके किहिस, रक्षा करो महाराज, मोला बचा ले महाराज। ब्रह्मा किहिस, आव, आव जयंत, का होगे? ए बाण मोला मार डरही। ब्रह्मा कथे, बाण? काकर बाण ए? राम के। राम के नाम ल सुनिस तहन ब्रह्मा कथे, तब तो मोर नी चले जयंत। तेरी माया का न पाया कोई पार, की लीला तेरी तू ही जाने, तू ही जाने हो रामा, तू ही जाने, तू ही जाने हो रामा, तू ही जाने, तेरी माया का न पाया कोई पार, की लीला तेरी तू ही जाने। ओकर माया के सामने मोर नी चले जयंत, मैं कई घांव भोग डरे हों किहिस। सुरता करो बहिनी हो, जब राम जी अउ सीता के बिहाव होत रहय वो, सब देवता मन मिथिला नगरी में सकलाय रहय, सब खुश रहय, ब्रह्मा उदास रहय। भगवान शंकर देखिस त किहिस, ब्रह्मा जी, दुनिया भर के मन खुश हे, ते कइसे उदास हस? त ओला कोंटा म लेगिस। मोला ये बता शंकर, बनाए वाला विभाग काकर ए? शिव जी कथे, अरे दुनिया के मन मोला पियइया ए कथे, अउ एकर बिहाव म तोला नशा होगे। कोई भी पूछ ले, ब्रह्मा बनइया ए, विष्णु पालन करइया ए, शंकर संहार करइया ए कि जानथे, तोला का होगे? तब ब्रह्मा बतइस, एकरे सेती पूछत भइया, एकर बिहाव म जतका देखथों, तेला एक ठन ल मैं नी बनाए हों, मोर बनाए फोटूच नो हे किहिस। त उही दिन शंकर जी बतइस, सुन ब्रह्मा जी, ब्रह्म हमारी जाति है, माता पिता है राम। जेकर बिहाव देखत हस ते दुनिया के महतारी अउ बाप ए, अउ माँ बाप के बिहाव म लइका मन के फोटू नी रहय। खुश हो? एला अइसे समझव, 10 साल के अपन लइका ल अगल बगल बइठ के ओकर मम्मी पापा मन बिहाव कसेट ल लगाए रहय। शुरू करिस, वो गुदुम बाजा बाजी, तहन वो 10 साल के टूरा खड़े हो कुर्सी म नाचे गा, वाह, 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 वाह। पूरा बिहाव म देखात हे वही बेटा, तोर दादी, दादा, नानी, नाना, चाची, चाचा, सब ला देखइस, बिहाव सिरइस, तहन वो टूरा घोलन गे भुइयां में। ओकर पापा कथे, या, का होगे रे? हमर बिहाव तोला मन नइ आइस रे? त टूरा उठ गइस अउ का कथे, यार, मम्मी, पापा, दादी, दादा, नानी, नाना सब दिखथे, ओ साले ल हम कहाँ, हम कहाँ? त तोर ददा के बिहाव म ते दिखबे। ब्रह्मा ल उही दिन के बताए हे वो, जेकर बिहाव होत हे कोन ए। ब्रह्मा किहिस, ओ दुनिया के माँ बाप ए, ओकर सामने हमर मन के नी चले जयंत, भाग इहाँ ले। तब जयंत का करिस, भगवान शंकर के शरण में जावत हे। चलो, शिव जी के घलो एक आराधना, श्रद्धा सुमन समर्पित किया जाए। बोल सियावर रामचंद्र की जय। नमामि शंकर, नमामि हर हर, नमामि देव महेश्वरा, नमामि पारब्रह्म परमेश्वरा, नमामि भोले दिगंबरा। हे भोलेनाथ, है धन्य तेरी ये माया जग में, ओ दुनिया के रखवाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले। धन्य तेरी ये माया जग में, दुनिया के रखवाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले। जो ध्यान तेरा धर ले मन में, वो संकट से मुक्ति पाए। भोले, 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 भोले। जो ध्यान तेरा धर ले मन में, वो संकट से मुक्ति पाए। भवसागर से उसकी नैया पल में पार लगाए, बाबा पल में पार लगाए। संकट में पड़कर भक्तों को, हे भोले तू ही संभाले। शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले, शिव शंकर जाने किस पर खुश होकर, हे भोले क्या दे डाले। शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले। है धन्य तेरी ये माया जग में, दुनिया के रखवाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर भोले भाले। हम पर भी एक नजर हो भोलेनाथ, भोलेनाथ। रक्षा करो महाराज, रक्षा करो। जयंत बड़ा विश्वास से जावत हे भोलेनाथ कर। काबर? दुनिया में जेन हा अमृत पीथे तेला देव कथे, लेकिन जे जहर पिए तेन ला महादेव कथे। जेला मनखे मनाथे, देवता मनाथे, राक्षस मनाथे, वो महादेव मोर ऊपर जरूर कृपा करही, काबर वो कतका दयालु हे। यूं तो शिव ने अनेकों उपकार किए, शिव ने हलाहल पिया जग के लिए, हम सबके लिए। कथा ला आप सब सुने हो बहिनी हो, का विश्वास में जात हे जयंत हा? 3 साल 28 दिन ले देवता अउ दानव मिलके समुद्र ल मथिस। सुर असुरों में हुआ एक चिंतन, मिल करके आओ किया जाए मंथन। सुर असुर सब सहमत हुए हम सब के लिए। अमृत नी निकलिस, वो पहिली जहर निकलिस। अउ जहर निकलिस त देवता मन भागे, दानव मन भागे। जिसका कोई नहीं उसका खुदा है यारो, सब के सब महादेव के शरण में गिस अउ भोलेनाथ के जहर पिए के टेक्निक देखना। राम को मन मंदिर में बसा कर अपने प्रभु को आधार बना कर। राम ला हृदय में बसा हे, बोलिस रा, पीस जहर, फेर बोलिस मा, अउ ब्रेक मार दिस टोटम लेके। आज तक अइसने विज्ञान नी बने हे ना, कोई दुनिया के टेक्निक नहीं हे। तुही मन सुरता करो न वो, गुपचुप बड़ मीठा हस रे कि टोटम ब्रेक मार डरबे। वो तो गर के गुप ले खसल दिही, नी त निकल जाही बहिरी डहान। सज्जनों, आज तक अइसना विज्ञान नहीं हे। भोलेनाथ के विज्ञान बहुत खतरा हे। दुनिया में बड़े बड़े डॉक्टर हो हे, आँखी ल बदल दिही, किडनी बदल दिही, दूसर कर के मांस ला काट के दूसर कर चटका देथे। पर आज तक अइसे डॉक्टर नहीं हे कि काकरो मुड़ी ल काट के काकरो में फिट कर दे। पर ये भोलेनाथ कर हे, ओकर ससुर दक्ष, ये डोकरा में में कहत कि डोकरा के मुड़ी ल काट दिन, बोकरा ला जोड़ दे रहा हे। ले, भोलेनाथ के विज्ञान बड़ा खतरा हे। आवा भोलेनाथ जहर पीस, अतका सब सुने हे ना, जहर पिए के बाद का होही तेला जानो। पिया जब जहर तो हुआ करिश्मा। बहिनी हो, सावन भर देखबे, हमर बोल बम वाले भाई मन सूत उठ के, सुतत ले अतका पानी रिकोथे भगवान शंकर ऊपर। मैं सोचथों, दूसरा भगवान होतिस ते घूर जतिस, ओकर ददा नी बांचतिस। तब काबर रिकोथे वो अतका पानी ला? पहिली प्रणाम तो मैं करों पंडित पूज्य प्रदीप मिश्रा जी ला, जेकर वाणी हमर माता बहिनी मन ला लगे नी, धुर्रा खात भोलेनाथ ला लगर के धोवइया कोई नी रिहिसे। मैं प्रणाम करों अइसन महात्मा मन ला। लेकिन सावन भर काबर सबसे जल ज्यादा चढ़ाए जाथे, एकर मूल कारण अतकी हे बहिनी हो। अमृत के जगह में जहर निकले रहिस सावन महीना में, भोलेनाथ जहर पीस सावन में। जब जहर पीस, वहू ला हलाहल हा असर करिस, मुड़ी डोले बर लगिस, आंखी घूमे बर लगिस। मैया भवानी के जब नजर पड़िस त कोन काला पिया दिस दई कहिके लेके पानी ल अस रिकोइस रिकोइस ओकर मुड़ी में, तेकर सेती सावन भर भोलेनाथ ला जल चढ़ाथे अउ एक लोटा जल सारे समस्याओं का हल। भोलेनाथ तोर जल के कारण तोर जीवन ला लबालब कर देथे। जहर पिए के बाद, पिया जब जहर तो हुआ करिश्मा, अजन्मा के मुख से फिर वो मंत्र जन्मा। भोलेनाथ के मुख से आवाज आना शुरू होगे, माता भवानी लिखत जाय, जब ओम डांड़ खींचिस त का बन गे रहय? मृत्यु विजेता भोला मृत्युंजय हुए हम सबके। उही दिन मृत्युंजय मंत्र के उद्घोष भोलेनाथ के मुख से होहे। ये भोलेनाथ मोर प्राण बचाही कि जयंत जावत हे, हम पर भी एक नजर हो। शंकर मसान वाले रक्षा करो महाराज। मैया पार्वती बतइस, बाबा तोरे करा आत हे। कदे करा हे वो? किहिस ओ दे गेट करा आगे हे। त ओकर आवत ले त्रिशूल ल टेंत बने किहिस। त्रिशूल ला धरा देखिस ते पल्ला भागिस वो जयंत हा। बाबा तुलसी घोषणा कर दिस राम के प्रभाव का। हो काहुन बैठन कहा न होही, राखी को सकई राम कर द्रोही। रामद्रोही ला दुनिया में कोई कर ठौर नहीं मिलिस। बस ये प्रसंग एक संदेश देथे सज्जनों, राम से जुदा होके, राम से द्रोह करके दुनिया में कोई कर सुख मिलने वाला नहीं है। एकर सेती मोर बिनती हे मोर भाई, जे राम हमर प्राण आय, ओकर से जुदा होके तोर जीवन कैसे चलही? बस राम के स्वभाव प्रभाव याद रखना। और बाबा भोलेनाथ घोषणा करिस, किन्न मोह बस द्रोह, यद्यपि तेहि कर बध उचित, प्रभु छाड़ेउ करि छोह, को कृपाल रघुबीर सम। भगवान राम के समान कोई कृपालु नहीं है, ओकर शरण में चले जा, तोर जीवन के दुखड़ा मिट जही। इही कहात कि राम से जुदा होके तोर जीवन में कोनो कर शांति मिलने वाला नहीं है। ये सनातन धर्म अइसन धरम हे सज्जनों, जे सबके जन्मदाता हे, सबला जोड़ के रखइया हे। हमला दूसर से द्रोह नहीं हे, बस बिनती अतकी हे कि हमर भाई मन काबर भटकत हो, हमर भाई मन राम से काबर जुदा होत हो। वो कतका कृपालु हे, ओकर स्वभाव अइसना हे, ओकर प्रभाव कइसना हे। आवव, एक अंतिम गीत के साथ आप सबसे विदा लेवत। चलो, भैया मन के आदेश आहे, ऐसे अभी गायक मूडे में नहीं रहे हुए गीत मन ला। चलो, ओला बड़ सुंदर हो, आगामी साल बर बचा के रखो। चलो, ये देश पहिली ऋषि प्रधान रहिस वो, ये देश में ऋषि मन राज करे हे, ये देश ला ऋषि मन चलइस। ऋषि मन ये दुनिया ल पाले पहिली, ओकर बाद कृषि प्रधान होइस। अब देखबे शिशि प्रधान हो गे। हाँ, बस मोर बिनती अतकी हे, ये दुनिया में एक किसान सफल तब होथे, जब बेरा में अन्न डाले, बेरा में पानी पले, बेरा में निंदाई हो, बेरा में कुड़ाई हो, तब ओहा एक सफल किसान कहाथे। अइसने हम सबला ये राम नाम के किसानी करे बर ये जीवन मिले हे मोर भाई। ये राम नाम के खेती में हम सबला का के नांगर चलाना हे, का के बीजहा बोना हे, का के बइला रखना हे। आवव, ये छत्तीसगढ़ धान के कटोरा कहाथे। किसान भाई मन ला ध्यान में रख के ये गीत समर्पित करन, हमर अध्यात्म जगत के खेती कइसे होथे। अब जाग ले मनवा चेत कर, खेती अपन सेती। अब जाग ले मनवा चेत कर, अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। अब जाग ले मनवा चेत कर, तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। सतकरम के नागर मा दया धरम के बइला जान। सतकरम के नागर मा दया धरम के बइला जान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। अब मन ला तोर सचेत कर, अब मन ला तोर सचेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। कुसंग के निंदाई कर ले, भाव भक्ति के पानी मा। कुसंग के निंदाई कर ले, भाव भक्ति के पानी मा। सत्संगति के खाद डाल ले, भैया तोर किसानी मा। सत्संगति के खाद डाल ले, भैया तोर किसानी मा। अब मिले हे मौका नेत धर, अब मिले हे मौका नेत धर, परिया झन तोर खेत कर, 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 परिया झन तोर खेत कर। अब जाग ले मन मा चेत कर, अब जाग ले मन मा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। बोल सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। जोरदार ताली के संग आप सब एक बार पुनः सम्मान दो। मोर मयारू मानस मंडली गुदगुदा, जेन ला हम सब आप सुनत रहेन, बहुत सुंदर कथा रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड के सुंदर यात्रा आप सब करत रहेव। बांटा प्रसंग, मिले बांटा प्रसंग, अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आई किन्ह छलू मूरख अवगुन गेह। समाज में जिनगी जियत पति अउ पत्नी गाड़ी के दू पहिया, अउ एला जिनगी में कइसे चलना चाही, ये प्रसंग ला समसामयिक रूप से हमर बीच में सुंदर चिंतन करत रहिस भाई श्री प्रेमलाल साहू जी। आप सब भाव के साथ ये कथा के आनंद लेव, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आवव, वो जम्मो दानदाता दान के राशि सम्मानित करे हें, जम्मो दानदाता ला हम बहुत बहुत प्रणाम अभिनंदन करत रामकृपा मानस परिवार सालिक झेटिया से आग्रह है, वहू अपन तैयारी पूरा कर ली हे। देवांशु निषाद 20 रुपया भेजे हे, शंकर गणेश निषाद 20 रुपया, स्वर्गीय रामेश्वर साहू, स्वर्गीय सुहागा बाई के स्मृति में 21 रुपया, लीसा ईशान साहू 60 रुपया, गुप्तदान 10 रुपया, नीरा साहू 10 रुपया, ध्रुव निषाद ओटेबंद की ओर से 30 रुपया, त्रिवेणी निषाद 20 रुपया, टिकेश्वरी निषाद कुम्हारी 20 रुपया, पाखी साहू भिलाई 20 रुपया, मंजू हरीश रितु 20 रुपया, लव कुमार खेमलता साहू, धनुष राम साहू ग्राम गोधेली 51 रुपया, पुष्पा साहू बाना 10 रुपया, अमरिका साहू 10 रुपया, स्वर्गीय स्वर्गीय श्री रुंगू राम विश्वकर्मा गाड़ा मोर के स्मृति में 50 रुपया, बाबा डीजे साउंड सर्विस खमतराई 50 रुपया, रोहित कुमार साहू गोधेली 20 रुपया, हार्वेस्टर वाले बाना की तरफ से 50 रुपया, स्वर्गीय संतोषी साहू के स्मृति में 100 रुपया, सुमन यामिनी मिथिलेश इनकी ओर से 20 रुपए की राशि, वेदिका हियांश गुनगुन टार्जन की ओर से 20 रुपया, राम रमैया निषाद की ओर से 10 रुपया, जागेश्वरी साहू 10 रुपया, लोकनाथ 10 रुपया, नायरा साहू और संध्या साहू की ओर से 20 रुपया, हर्ष अंकित लक्ष्य भाविक नैना की ओर से 20 रुपया, शंकर सुमान संजय की ओर से 10 रुपया, हथबंद नंदनवन से पूरे ग्रामवासियों की ओर से 105 रुपया, बेबी लाडो की तरफ से 20 रुपया, किशन साहू 30 रुपया, गुप्तदान 20 रुपया, डॉक्टर के एल यादव ग्राम बेरला कला की ओर से 50 रुपये की राशि, बेनीराम साहू ग्राम बेरला कला 20 रुपया, भागीरथी साहू गुधेली से 20 रुपया, गुप्तदान 200 रुपये का। ये समस्त समर्पण का भेंट पहुंचाने के लिए हम आग्रह करें, अगुवाई करते हुए आए, जिन्होंने इस आयोजन हेतु मंच को विशेष सहयोग प्रदान किया है। मैं ऐसे दानवीर भामाशाहों को नमन करता हूं, प्रणाम करता हूं। और आइए, विदाई के लिए श्री विजय साहू पंच, जिन्होंने 2100 रुपए की राशि मंच को प्रदान की है, एक बार विजय भाई के लिए जोरदार तालियां बजाएं आप सब। श्री हीराराम साहू जी, जिन्होंने 1401 रुपए की राशि मंच को प्रदान की है विशेष सहयोग हेतु, और श्री भूपेंद्र साहू जी 551 रुपये, जिन्होंने इस मंच को प्रदान की है। मैं तीनों महानुभावों से चाहूंगा, आप तीनों आएं और आकर के मंच पर विराजमान मोर मयारू मानस परिवार गुदगुदा के आदरणीय जनों को पूरे सम्मान के साथ इस मंच से विदाई दें। चलिए, संगीत के संग हम पुनः जिस तरह से स्वागत अभिनंदन किए थे, आइए उसी तरह हम विदाई करते हैं मोर मयारू मानस परिवार गुदगुदा के धमतरी के साथियों का। जय हो। ललित, हे ललित, कहूँ जाना। बोल कृष्ण कन्हैया लाल की। कैसे कट रहे सिरेश्वर खदर बदर? आवव, कोनो बात नहीं, एक बार जोरदार आप सब ताली बजाव। अउ मोर मयारू मानस परिवार गुदगुदा के भावभीनी विदाई, बहुत सुग्घर अकन कथा से आप सब जुड़े रहे हो। बहुत समसामयिक चिंतन, पति और पत्नी के बीच में प्रेम अउ भगवान के कृपा, भगवान कतक कृपालु हे, ये जम्मो बात ला आप सबके बीच में छत्तीसगढ़ी बोली भाखा में राखिन, जिन ला आप सब भाव के साथ सुनत रहे हो। एक बार पुनः ग्रामवासी की तरफ से आभार व धन्यवाद ज्ञापित करत मोर मयारू मानस परिवार गुदगुदा ला ये मंच ले सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई। आवव, एक नौजवान मन के टीम के साथ हम जुड़थन, जिन जोश खरोश से लबरेज हे। मैं आदरणीय भाई अभिषेक साहू जी से आग्रह करूं कि आप भी अपन स्नेहिल कदम मंच की ओर बढ़ाव। श्री राम कृपा मानस परिवार, सालिक झिटिया, डोंगरगांव, राजनांदगांव, छत्तीसगढ़। आवव, हमर युवा साथी मन के अभिनंदन हे, स्वागत हे, वंदन हे। एक बार जोरदार ताली रामकृपा मानस परिवार सालिक झिटिया बर। आवव, ये पावन पगुरई भुइयां, माँ महामाया, माँ शीतला दाई के कोरा में विराजमान ग्राम बाना के पावन धरती में अभिनंदन स्वागत के संग श्री रामकृपा मानस परिवार सालिक झिटिया, आप सबसे निवेदन, एक बार जोरदार ताली के साथ अभिनंदन। चलिए, क्या बात है। अभिषेक भाई, आगे बढ़ें। आवव, एक अइसन टीम, जेन पूरा छत्तीसगढ़ में धूम मचात हे। अउ पुनः धूम मचाए बर पहुंचे हे बाना। मैं अभिनंदन के संग स्वागत प्रणाम निवेदन करत श्री रामकृपा मानस परिवार, सालिक झिटिया, डोंगरगांव, राजनांदगांव, छत्तीसगढ़। माँ बमलेश्वरी के पावन धाम, माँ बमलेश्वरी के पावन धाम ले माँ महामाया के धाम ग्राम बाना में पहुंचे जम्मो हमर युवा साथी मन के बहुत बहुत अभिनंदन, प्रणाम, अभिनंदन, स्वागत। जय हो, क्या बात है। आइए, अभिनंदन है अभिषेक भाई सहित पूरे टीम का, और आकर के मंच पर मंचस्थ हो श्री रामकृपा मानस परिवार, सालिक झिटिया, डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। आइए, अभिनंदन, स्वागत, वंदन, ग्राम बाना की इस पावन पवित्र धरती पर महामाया शीतला के पावन धाम में श्री रामकृपा मानस परिवार सालिक झिटिया का आत्मीय अभिनंदन के संग स्वागत, वंदन, अभिनंदन, आसन ग्रहण करें। जय हो। बहुत बहुत अभिनंदन के संग आइए, हम जेन रसधारा के साथ हम सब जुड़े रहेन, छत्तीसगढ़ महतारी में किसम किसम के कलाकार अउ किसम किसम के हमर वक्ता, उही बीच में हमर आ हे युवा साथी जोश खरोश से लबरेज, जेन ला हम सब YouTube के माध्यम से सुनत रथन। आवव, अइसना सौभाग्य प्राप्त होय हे आज हमला ये पावन ग्राम बाना में माँ महामाया, माँ शीतला के धाम महामाया में माँ बमलेश्वरी के ये लइका मन के बहुत बहुत अभिनंदन। रामकृपा मानस परिवार सालिक झिटिया के। आवव, कुछ देर बाद हम स्वागत सत्कार ला घलो संपन्न करबो। ओकर पहिली हम आग्रह कर देन, जेन जेन मन आरती सजा के लाए हे, ओमन उपस्थित हावे कि नहीं हे? हावे? का नाम? भारती, हावे बेटा ओमन? हावे कि नहीं हे? का नाम हे? जागृति साहू हे? हाँ, हे, जागृति हे? हाँ। कुमारी बाई निषाद हे? रानी साहू, रानी साहू हे कि नहीं? हाँ, चलिए। सालिक बेटा, ए, सालिक बेटा कथों, अभिषेक बेटा, एक कनिक चुप रहे ना, बोरहा हो गे रहिसे। बहुत हमर, बहुत सुंदर लइका अभिषेक साहू। अरे, हमर 11वीं क्लास के लइका के सालिक नाम हे। आवव, हम आज पहिली दिन आरती के अनावरण करे हन, अउ ये आरती के विषय में हम आप सब ला बता देन। अइसनेच अनावरण अभी सन 2023 इही सत्र में हम करे हन, ग्राम गनियारी रसमड़ा में, जेन हमर गृह मंत्री ताम्रध्वज के गांव हे। आप सब ला बतावत बहुत हर्ष होत हे कि संचालन के बागडोर हमला लगातार सातवां वर्ष मिलिस गनियारी में। अउ हम अइसने लइका मन ला कहेन कि थाल में आरती सजा के लाना हे। पहिली दिन तो कम से कम 13 ठन आरती आए रहिसे, एकदम ध्यान से सुनहू। 13 ठन आरती में आयोजन समिति ह 13 झन ला सम्मानित करिस, चाहे जतिक रुपया म करिस, वही करिस, ठीक, सम्मान हो गे। दूसरइया दिन वो 13 थाली देख के 80 ठन थाली आ रहिस, 80 ठन, के ठन? 80 ठन। अब संयोग के बात ये कि ओतकर देर गृह मंत्री आगे ताम्रध्वज साहू, अउ एक ठन प्राधिकृत अधिकारी, सेवा सहकारी समिति मर्यादित दुर्ग के एक अध्यक्ष राजेंद्र साहू जी आगे। अउ 80 थाली जब वो देखिस ना, तो संचालन के मंच में मैं रहे हूँ, मैं हा गृह मंत्री से अतकी आह्वान करे हूँ, लइका मन के थारी कतार लगे हे। अब सोच लो, 80 ठन के थारी कतार कतका रहिस होही। आप ला सच बता दंव, इही सत्र के बात हे, 5000 रुपया वो आरती बर ताम्रध्वज साहू जी दिस हे अउ 2000 रुपया राजेंद्र साहू जी दिस हे। 5 अउ 2, 7000 ला वो 80 थाली वाले मन बांटिस हे। एक बार जोरदार ताली बजाओ आप सब। खैर, ये तो अतिथि के बात होगे। हम चाहत ये रहे हन कि जइसने घर में थाली सजथे, आप मन से भी निवेदन हे कि थाली सजा के लाना लइका मन बर बहुत ज्यादा मनोकामना के, इच्छा के पूर्ति के लिए किए जाथे। अउ माता पार्वती जेन हे, माता सीता जेन हे, मनवांछित वर पाए बर कइसे पूजा करे हे पार्वती के, ये कथा ला हम बहुत विस्तार से सुने हन। तब आयोजन समिति तरफ ले हम ये उदिम करत हन कि वो तीनों थाली ला सम्मानित करबो, ये अच्छा बात हे, लेकिन प्रथम, द्वितीय, तृतीय आहे, तेला दू शब्द कहे बर लागही वो थाली के विषय में, या तो कोई अनमोल वचन, या तो कोई शेरो शायरी, या तो कोई सूक्ति, जेन ये मंच से रिलेटेड रहय। मैं सबले पहिली मंच में आमंत्रित करत हूँ जागृति साहू, जल्दी आए। कहाँ हे जागृति साहू? हाँ, चल आ बेटा, जल्दी। हाँ, अपने बीच के मंच हरे, निरादर नहीं करना हे काकरो। चलो आ, जल्दी आ। अपन बीच के लइका के हम हौसला बढ़ावत हन, ये लइका मन के हौसला बढ़े, समाज के सामने आके दू शब्द बोले। अउ ते आरती ल कइसे सजात तेला बता देबे, चला जल्दी। का पढ़थस ते रे? हाँ, 9वीं, चला बेटा। चलो, एक मंच हम 15-20 मिनट के मंच अइसने निकालबो, कइसे ढंग के आरती सजा हे, का नाम हे, का पढ़थे, अउ कोनो अच्छा से चीज, जेन ला अनमोल वचन किथन, या कबीर के दोहा, मीराबाई के पद, या तुलसीदास जी के पद, कुछ भी बोल दे बेटा, चल। बोल दे सिया रामचंद्र की। एक बार जोरदार, ये तो अपन नाम ही नहीं बताइस। जागृति साहू, जागृति साहू ला आयोजन समिति के तरफ से ज्यादा नहीं, 51 रुपए के राशि प्रदान किए जात हे। एती आना। चलो जोरदार ताली बजाओ। अउ चलो, बहुत बहुत धन्यवाद। अउ तोर थाली लेके जाबे ना। हाँ, दूसरइया क्रम में हम ये मंच में आमंत्रित करत हन रानी साहू। जल्दी आए, आ बेटा जल्दी। ये देख, अपने बीच के जगह हे, अपने मन हाबे, तो निसंदेह संकोच नहीं करना हे। ये बहुत अच्छा उदिम हे। अउ अइसना जगह ला नतमस्तक प्रणाम करो कि हमला अइसना जगह में कुछ बोले के अवसर मिले, तो बिल्कुल ये मौका के फायदा उठाना चाहिए। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अब ते थाल में आरती कइसे सजा, तेला बताबे। बोलो सियावर रामचंद्र की। मोर नाम लता साहू हे। अउ आरती के सजाए के पीछे जो वजह हे, एला आज मैं बताना चाहूँ। ईश्वर के जो छवि अच्छी तरह से निहार के हृदय में भर सके, एकर वजह से आरती ला सजाए जाथे अउ विशेष रूप से प्रकाशित किए जाथे दीपक से। आरती करे के दूसरा कारण ये हे कि साधक अपन आराध्य के अरिष्ट ला दीपक के लौ से नष्ट ना कर सके, एकर वजह से भगवान के सौंदर्य अति प्रियतम रूप ला निहार सके, एकर वजह से आरती के थाल सजाए जाथे अउ आरती करे जाथे। धन्यवाद। बोलिए गूगल बाबा की। बढ़िया हे, कोनो जिनिस से होय, कइसनो से पढ़े, लेकिन पढ़े थे कम से कम। बहुत बहुत अभिनंदन के संग, ज्यादा नहीं बेटा, एक 40,000 हावे हे। 1000 में सैकड़ा के संख्या ल काट देबे, दहाई के संख्या रखबे, 140 रुपया। चलो, अब भैया हमर तीसरा इनाम हे, तीने ठन थाली आ रहिस, बता, हम इनाम रखे रहेन पांच ठन। चलो, कुमारी बाई निषाद, जल्दी आवे, अउ महतारी होही त भारी मजा आही। कहाँ हे कुमारी बाई निषाद? जल्दी आए, चल दिस, ते डर के मारे नइ आत हे। चल, आही त बलाबो। चलिए, स्वागत के लिए श्री गेंदलाल साहू, श्री रामनारायण साहू और श्री महेंद्र साहू, आप तीनों आदरणीय जनों से आग्रह है, आएं। और अभिषेक बेटा, कोई भी प्रसंग किष्किंधा कांड के, किष्किंधा कांड से जोड़ के बढ़िया, यहाँ कथा रसिक रसिया बहुत बैठे हैं, कथा भी होही, संगीत भी होही, काबर 2 घंटा के समय हे, लगभग लगभग 20 मिनट कम करके 2 घंटा के समय, 15-20 मिनट कम करके, मतलब 1 घंटा 40-45 मिनट आप ला यहाँ बिताना हे। तो आवव, किष्किंधा कांड के कथा के संग हम सब जुड़थन भाई अभिषेक साहू संग। संयुक्त रूप से श्री राम कृपा मानस परिवार, सालिक झिटिया, डोंगरगांव, गेंदलाल साहू, श्री रामनारायण साहू, श्री महेंद्र साहू जी आएं और आकर के मंडली को सम्मानित करें, उनका अभिनंदन करें। आइए, अभिनंदन के संग संग हम संगीत माधुरी के संग जुड़ते हैं और एक सुंदर तान के साथ आइए, सबका गुलाल लगा करके अभिनंदन करते हुए भाई श्री गेंदलाल साहू, रामनारायण साहू और महेंद्र साहू। उत्तम यादव, उत्तम यादव भाई आए। चलिए, अभिनंदन।